हम आठवीं क्लास में थे, उस वक्त मैथिली शरण गुप्त की एक कविता पढ़ा करते, उसका नाम था अभिमन्यु वध। जब सप्त रथियों ने महारथ हो महादुष्कर्म में, मिलकर किया आरंभ उसको विद्ध करना मर्म में। कृप, कर्ण, दुशासन, सुयोधन, शकुनि सुत युत द्रोण भी, उस एक बालक को लगे वे मारने बहुविध सभी। अर्जुन तनय अभिमन्यु तो भी अचल सम अविचल रहा, उन सप्त रथियों का वहां आघात उसने सब सहा। पर एक साथ प्रहार करता हो चतुर्दश कर जहां, चतुर्दश 14 हाथ, युग कर कहो क्या क्या पराक्रम कर सके विक्रम वहां। कुछ देर में जब रिपु शरों से अश्व उसके गिर पड़े, तब कूद कर रथ से चला वो थे जहां वे सब खड़े। था यद्यपि अंतिम दृश्य है उसके अलौकिक कर्म का, पर मुख्य परिचय भी यही था वीर जन के धर्म का। जब तक शरीरागार में रहते जरा भी प्राण हैं, करते समर से वीर जन पीछे कभी न प्रयाण है। होता प्रविष्ट मृगेंद्र शावक ज्यों गजेंद्र समूह में। मृगेंद्र शावक शेर का बच्चा और गजेंद्र समूह हाथियों का झुंड। होता प्रविष्ट मृगेंद्र शावक ज्यों गजेंद्र समूह में, करने लगा वह शौर्य उन शत्रुओं के व्यूह में। यों विकट विक्रम देख उसका धैर्य रिपु खोने लगे, उसके भयंकर वेग से अस्थिर सभी होने लगे। हंसने लगा वह वीर उनकी धीरता को देख के, यों वचन कहने लगा तृण तुल्य उनको लेख के। मैं एक, तुम बहु सहस्रों से साथ विश्रुत साथ हो, एकत्र फिर अन्याय से करते सभी आघात हो। होते विमुख तो भी अहो, झलता न मेरा वार है। तुम वीर कैसे हो, तुम्हें धिक्कार सौ सौ बार है। उस शूर के सुनकर वचन, बोला सुयोधन आप यूं, है काल अति ही निकट तेरा, करता अनर्थ प्रलाप क्यों? जैसे अपने निज वैरियों के प्राण हरना चाहिए, और निज मार्ग निष्कंटक सदा हर भांति करना चाहिए। ये वचन तेरे योग्य ही है, यह वचन तेरे योग्य ही है। प्रथम यों उत्तर दिया, खरतर शरों से फिर उसे अभिमन्यु ने मूर्छित किया। उसी समय कोदंड से जो छोड़ा गया था तान के, उस कर्ण शर ने चाप उसका काट डाला आन के। यानी ये सारी कविता तो याद नहीं है, लेकिन देखो इसमें कहीं भी इधर उधर का शब्द नहीं है, सारे निशाने उसी जगह मार रखे हैं। तो कविता नाम उसका है जो आधार बना दिया टेक का, सारे निशाने उसके ऊपर मारे, उसका नाम कविता है। इधर उधर से बात ले ली, वो उसका नाम कविता नहीं। जैसे शरीर में आत्मा निवास करती है ना, वैसे ही भजन की जो दो लाइन ऊपर की टेक, वो उसकी आत्मा है। कवि ये बता देगा, सही कवि को है, और श्रोता भी ये पकड़ देगा क्या कहना चाहते हैं। उसी का ही रुख दूंगा। ऊपर में पता ना चल्या, पता तेरी माया अपरंपार, किसे सामान रखे। ऊपर में पता ना चल्या, पता तेरी माया अपरंपार, किसे सामान। पृथ्वी और आकाश रचे, छहों ऋतु रचे न्यारे। पृथ्वी और आकाश रचे, छहों ऋतु रचे न्यारे। घोर घटा बादल गरजे, बिजली के हैं चमकारे। जगमग जगमग करे सितारे, किरणों में चमकार शशि और भान रचे। और में पता ना चल्या। अथाह समुद्र दरिया है, नीचे ऊंचे पहाड़ कहीं। अथाह समुद्र दरिया है, ऊंचे नीचे नीचे पहाड़ कहीं, कहीं रेत के टील पड़े, झाऊ झुंड और झाड़ कहीं, लंबे लंबे ताड़ कहीं, कहीं खिले चमन गुलजार कहीं, बियाबान रचे पर्वत आना चला। पशु पक्षी सब जीवों में भिन्न भिन्न रूप बनाए हैं। पशु पक्षी सब जीवों में भिन्न भिन्न रूप बनाए हैं। काम क्रोध मोह माया के गल में फंदे लाए हैं। इसके दुख सुख पाए हैं, फल कर्मां के अनुसार लगा के ध्यान रखे। बताना। रजस रस कीर्ति भाग प्रताप, मिलता ना तेरे ध्यान बिना। यश रस कीर्ति भाग प्रताप, ए ईश्वर प्रणाम करे, बचत रे वरदान बिना। काल कंठ सुर ज्ञान बिना, जगदीश जिसे लाचार इंसान रचे।